संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज मैं हा जावत हूँ कॉलेज। बहुत दिन हो गे संगवारी हो, नइ गे रहे हन, तो आज मैं जावत हूँ कॉलेज। तो बने रहू ब्लॉग में कंटिन्यू। अभी मैं हावव हमर दीदी घर, जेन हा नदिया पारा में हे। त ए दे भौजी, अब मैं मिलात हूँ। ए देखो, ए का करत, चाउनी मारत हे। जय जोहार संगवारी हो। ए देखो, ए हरे भौजी, मतलब बुआ के बड़े बहू, जेन हा इंचे रथे। तो संगवारी हो, स्कार्फ ला बांध लिया जाए, ओकर बाद साइकिल में चला जाना है संगवारी हो। पापा कहत रहिस हे कि गाड़ी में जाहूँ ऐसे करके, तो आज थोड़ा से मौसम हा बदली बदली है ना, त साइकिल में जाहूँ कहिके, भाई के साइकिल में जात हूँ कह देव, त चलो साइकिल में हवा भर लेथन, ओकर बाद जाबो। एक झन संगवारी आवत हे खट्टी ले। अउ आप मन सुन सकत होहू चिरचिरा के आवाज ला, जेन हा बहुत ज्यादा कंझट करत हे। आवा मैं दिखात हव वो कीड़ा ला। देखो संगवारी हो, चिल्ला चिल्ला के मर गे हे। अब एकर अंदर के जौन मटेरियल हे ते पूरा निकल गे हे, खोखला हो गे हे। ये दो पूरा इसने चिल्ला चिल्ला के इही में चिपक के मर गे हे हा। ए देखो, हाथ पैर सुखड़ू पर गे संगवारी हो। एला कोन कोन देख रहे हो पहली अउ ते मन कमेंट करके बताहू। देखो पूरा, अभी मैं हा जाहूँ संगवारी हो ए वाला साइकिल में, देख सकत हो ए गुंजा के साइकिल हरे, मोर साइकिल हा खराब हो गे, त मैं गुंजा के साइकिल में जाहूँ आज। अउ देखो जात ले पूरा जो भी क्रीम पाउडर लगा हन ओकर हालत बेंड हो जही। तो मोर संगवारी अभी भी नहीं आहे। तो संगवारी हो, हमन आ चुके हन कॉलेज में अउ देख सकत हो पूरा साइकिल चलात हन, त जैसी तैसी पूरा पसीना के मारे गए हो गए हन। अउ ये थे दीपा, जेकर संग में आ हूँ। जय जोहार का दीपा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद संगवारी हो। हो। ओ हरे हमर गेट देख सकत हो हमर कॉलेज के। तो चलो आओ देखावत हूँ। अउ ए दे कार जे मोर नो हरे संगवारी हो, फेर हमर कॉलेज में माढ़े हे वही कोनो प्रोफेसर के। तो अब हमन ह पीबो पानी, बहुत ज्यादा प्यास लगत हे। उतना कन करे के बाद। अमलतास। वीडियो में। अच्छा दिखथे हो। ये ग्रंथालय जेला आप मन देख चुके हो, शासकीय चंदूलाल चंद्राकर विश्वविद्यालय, जनरेटर कक्ष। गार्डन के नीचे। हाँ, गार्डन, ये देखो, जिनमें नाम मात्र के पेड़ पौधा है, वनस्पतिक उद्यान। एकर अउ पानी के व्यवस्था है, जेन मन करसी के नहीं पिए तेकर बर। अउ एदे छत्तीसगढ़ शासन लोक निर्माण विभाग। हाँ, अब एक नंबर लगत पहली से। ऊपर में जाबे त नीचे में जाथस ना? नहीं, ऊपर में जाए लगही मुहिला। जाथस? चल, बाय दीपा। मंगात रहे बोलत, लेकिन वो है कर दी। चाइनीज पकौड़ा। संगवारी हो, अतका गर्मी में हमन खाथन चाइनीज पकौड़ा। मैं पहली बार एक घाव खाए रहे हूँ, लेकिन आज अउ खात हूँ। स्वाद भुला गे रहे एकर। कैसे लगत दीपा? बहुत अच्छा है। लेकिन गर्मी में बहुत गरम ज्यादा गरम है। तीखा भी है, गर्मी तीखा है, बहुत ज्यादा तीखा लगत है। ए पेट ला खराब करथे संगवारी हो, आप मन ला नहीं खाना है, मैं इसने स्वाद लेबर खावत हूँ। और देखो चाइनीज पकोड़ा, पूरा कॉलेज के मने चाइनीज पकोड़ा फैन है संगवारी हो, तो महू सोचे हूँ कि खा लिया जाए करके। एकदम अच्छा है, एकदम ज़्यादा अच्छा तो नहीं कहूँ, लेकिन अच्छा है। मैं हमेशा भेल ही खात रहे हूँ, ओकर रिश्ता अब नहीं है ना भेल, तो आज मैं चाइनीज पकोड़ा खावत हूँ। बहुत ज़्यादा तीखा भी लगा संगवारी हो। ले दीपा, उतना खा। देखो कितना गर्मी में तपत हे। संगवारी हो, मैं हा आ चुके हवं घर में, कॉलेज से घर में। बहुत टाइम के आ गे हवं संगवारी हो। एक ठो साड़ी में फाल भी लगा डरे हवं, मतलब बहुत देर हो गे। अब हो गे संझा के बेरा, त हमर घर का साग चुरत हे तेला दिखावत हवं। आओ, ती भाभी बनावत हे। का साग ए, का साग ए, का साग ए? देखो, छत्तीसगढ़िया गलका, हमर छत्तीसगढ़ के सबसे प्रमुख साग गलका डोरका, जेन हा बहुत रुदबुद रुदबुद करके चुरत हे संगवारी हो, एकदम आवाज आवत हे एकर बुलबुला के। एदे, अउ ओमे छीते हे दार ला, त एक साथ चुरत हे। अतना कन दिखत संगवारी हो, लेकिन एहा कोचले हो जाही एकेच कना। तो आज स्पेशल में का बनही भाभी? हमन काली बनाए रहेन इडली संगवारी हो, हमन काली बनाए रहेन इडली, वो भी यूट्यूब ला देख देख के। अउ आज का बनही तेला नी जानव, आजो कुछ कहीं रांधबो, लेकिन काली ना लाइन बंद हो गे रिहिस, तेकर सेती आप मन ला इडली बनाहन तेला नी देखाहव। तो चलो, अभी मैं हा डोहारहूँ ईटा, माँ मन हा कहाथे ईटा डोहारे ला। त अब हाँ चलो। अदई। भारत संगवारी हो, मोर माँ मन हा अउ महू ल कहाथे, अउ साइकिल चलात हव तेला नी जानत हे वो। अउ एक झन आवत भुनभुनात भुनभुनात। ये आंगनबाड़ी गे रहेस त तोर मैडम ला का केहे हस? हाँ? का? बिट्टू धरे तीसे। का? बिट्टू धरे तीसे। का? का, का जाती का? का डिमांड हे बता? बिट्टू घर जाबे? हैं? थौ मांगू। काकर कर रे? अउ हे धमेला? कहाँ हे धमेला? संगवारी हो, देखो, चाउर के जो निकलथे तेला हमन कथन चरोहन, अउ आप मन कथो तेला कमेंट, का कथो तेला कमेंट करके जरूर बताहू। ए हरे चरोहन। संगवारी हो, ये वीडियो हा 23 मई को अपलोड हो जाही। तो 23 मई के दो झन के जन्मदिन हरे संगवारी हो। एक झन सब्सक्राइबर बहिनी हे हेमलता दीदी, ओकर बर्थडे हे 23 मई को। तो हेमलता दीदी ला जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हे, अउ भगवान हा ओकर हर मनोकामना ला पूरा करे। अउ हाँ, एक झन अजय ठाकुर नाम के भाई हे, जेन हा डोंडी लोहारा के आय, तो वो भाई ला जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हे। भगवान हा दोनों के मनोकामना ला पूरा करे अउ दोनों झन के जीवन में हमेशा सुख समृद्धि बनाए रखे संगवारी हो।